तो ये दे मस्त लाल हो चुके हे, अब मैं निकालत हूँ। ये देखो, बन गे समोसा। मस्त दिखत समोसा हा। नमस्कार, जय जोहार, आप जम्मो संगवारी मन ल मैं मनीषा देवांगन स्वागत करत हूँ आप मन के मोर मितानिन चैनल म। अभी शाम के 6 बजे संगवारी हो, आज समोसा खाए बहुत मन करत रहिस हे, तो आज समोसा बनत हमर घर। देख सकथव संगवारी हो आप मन हा, टमाटर, प्याज अउ मिर्ची कटा चुके हे। ये दे देख सकथव, अउ अउ मैदा भी सना चुके हे, पहिली सना गे रहिस संगवारी हो। एमा मैदा, अंजवाइन अउ नमक डलाए हे संगवारी हो, अउ तेल के मोअन करथे अच्छे, मैदा में तेल के मोअन करथे त अच्छा, मतलब अच्छा कुरकुरा बनथे। तो वैसी करके साने रहे हन। तो संगवारी हो, समोसा के साथ खट्टा जो रहिथे ना, कढ़ी, कढ़ी खाए म मजा आ जाथे। तो सबले पहिली मैं कढ़ी बनात हूँ। समोसा के साथ कढ़ी खाबे त अच्छा लगथे एकर नाम से, काबर कि खट्टा चीज के साथ समोसा खाबे तो मस्त एकदम टेस्ट लगथे अउ अच्छा भी लगथे। तो देखो आप मन ह मैं कढ़ी कइसे बनात हों तेला। सबले पहिली कढ़ैया रखे हों, फिर ओमा तेल डालहूँ। तेल 2.5 चम्मच डालहूँ संगवारी हो तेल ला। ज़्यादा ऑयली नहीं खान हमन हा, तो कम ही डालत हों मैं हा। ज़्यादा ऑयली नहीं खाना चाहिए, सेहत के लिए अच्छा नहीं रहय। मैं जीरा के फोरन दे हों संगवारी हो, अब सरसों के दूहूँ, लहसुन के भी फोरन दूहूँ। लहसुन के भी फोरन डालबे त अच्छा लगथे संगवारी हो कढ़ी हा। अउ मिर्ची अउ प्याज के भी फोरन दूहूँ। अउ मिर्ची अउ प्याज ला एक साथ डालथों मैं हा। फिर एला ढक देथों संगवारी हो, थोड़ा फ्लेम ला हाई कर देथों। कढ़ी के लिए ना संगवारी हो, दही बेसन ला एक साथ घोर दे हों मैं हा, दोनों ला एक साथ करके बघारहूँ। अउ एमा हल्दी मिर्ची डालहूँ, सबो चीज डालहूँ, हल्दी मिर्ची धनिया। अभी फोरन दे हों, भुंजा गे संगवारी हो। अब मैं हा एमा हल्दी मिर्ची टमाटर डालहूँ। जो इतना सारा जो दिखत ना संगवारी हो, ये सबो चीज कढ़ी के नो हरे, समोसा के तको हरे। प्याज थोड़ा आधा भाग ला बस डालहूँ एमा, टमाटर ला डाल के ढक देथों। तो संगवारी हो, एमा अब मैं नमक डालहूँ, स्वाद अनुसार अपन हिसाब से नमक डालथन हमन ह। थोड़ा कम लगत हे तो थोड़ा सा पानी डाल के बढ़ा देथों। तो संगवारी हो, कढ़ी बन चुके हे। अब मैं हा आलू ला भूंजहूँ, काबर कि समोसा में ओकर अंदर आलू डलाथे तभे तो समोसा कहलाथे, वो अच्छा लगथे। तो आलू बनाहूँ अभी मैं हा, आलू के चोखा टाइप में ही बनाहूँ। आलू के मतलब समोसा के अंदर वाले मसाला ल बनाहूँ अभी। तो आप मन वीडियो में लास्ट तक बने रहू, मोर चैनल में नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब करे बर बिल्कुल भी मत भूलू संगवारी हो। तो अब आलू के चोखा, मतलब आलू मसाला बनाना है समोसा के अंदर डाले बर, तो मसाला बनाहूँ संगवारी हो मैं हा। तो अभी कढ़ैया रख चुके हों, कढ़ैया में तेल भी डाल चुके हों। आलू के मसाला बनाहूँ संगवारी हो मैं हा। तो अभी गैस में कढ़ैया रख चुके हों अउ ओमा तेल भी डाल चुके हों। तो तेल आही, फिर एमा मैं हा सरसों अउ जीरा डालहूँ। अउ पूरा ये आप मन ला शुरू में दिखाए रहे हों कि पूरा ये पेस्ट, यानी कि सब ला काट के रखे हों, प्याज, मिर्ची अउ लहसुन, टमाटर, तो सबो ल डालहूँ। अउ मटर भी हे संगवारी हो, ये देखो मटर भी हे, मटर ला भी डालहूँ। सबो ल पहिली अच्छा से भूंज लूहूँ, फिर ओकर बाद आलू लास्ट में डालहूँ। अब तेल आ चुके हे संगवारी हो, तो सरसों ला अउ जीरा के फोरन देथों। अउ अच्छा हाँ, धनिया भी हे संगवारी हो, ये देखो धनिया भी डालबे, ज़्यादा टेस्ट आथे। अब मैं हा लहसुन, मिर्ची, प्याज सबो ल एक संग डाल देथों। थोड़ा भुंजाही, फिर ओकर बाद मटर ला डालहूँ थोड़ा देर में। एक बार खोल लेथों बने से, अउ एला ढक देथों। खाना बनाबे त जगह, तो थोड़ा जगह बनाए लगही, तो एमन ला बने से अपन जेन जगह में रहिथे ओला पूरा परफेक्ट से रख देथों। अरे, एमन ला नहीं रखों संगवारी, अभी हल्दी मिर्ची नहीं डला है, भूलत रहे हों। अब देखथों, थोड़ा बहुत लाल होइस हे, थोड़ा लाल हो जाही ना, तो फिर एला डालहूँ मटर ला। अभी लाल नहीं होए हे। अब थोड़ा लाल हो चुके हे संगवारी हो, तो अब मैं हा मटर ला डालहूँ एमा। ये देखो मटर, तो मटर ला डालथों, ओला भी बने से भूंज लेथों। थोड़ा ढक देथों। तो संगवारी हो, एमा हल्दी, मिर्ची अउ धनिया पाउडर डाल चुके हों। अब टमाटर ला डालहूँ। टमाटर ला भी डाल डरे। अब एमा मेहा स्वाद अनुसार नमक डालहूँ संगवारी हो। मेहा 2 चम्मच डालत हूँ। आप मन अपन हिसाब से स्वाद अनुसार डाल लूहू। फिर एमा आलू डालहूँ अब, काबर कि सबो चीज बढ़िया से भुंजा चुके हे। गरम मसाला डालहूँ संगवारी हो। ये देखो, गरम मसाला डालबे, स्वाद म अच्छा आ जाथे सब्जी मन के। तो मैं भी डालत हूँ, बढ़िया से स्वाद आही एमा। अब आलू डाल देथों। ये देख सकथो संगवारी हो, इतना सारा है आलू हा, तो वो आलू भी अब बढ़िया से भूंज देथों। तो संगवारी हो, हमर आलू मसाला तैयार हो चुके हे, देख सकथव आप मन हा। अउ समोसा भी चार पांच ठो बन गे हे। तो अब मैं हा समोसा कइसे बनात हों, तेला दिखात हों। एला पहिली से हमन बेल के काट के रखे रहेन, ये देखो संगवारी हो सबो ला, ये दे। अब एला मैं हा चिपकाहूँ। पहिली एला ऐसे करके हल्का हल्का थोड़ा थोड़ा एला ऐसे हाथ में ऐसे करके चिपका लेना है। ये देखो बढ़िया से। अब एमा आलू डालना है। आलू ह चिपक जाथे संगवारी हो, तो थोड़ा रूही ह मोर मदद करत हे। अब एमा थोड़ा सा पानी लगा के, ये देखो, अब एला ऐसे, एहा बीच में आना चाहिए, जो जॉइन करे रहेन ना संगवारी हो, ओहा बीच में आना चाहिए। ये देखो, एला ऐसे करके बढ़िया से चिपका लेना है। अउ एला थोड़ा से ऐसे करके, ये देखो, अब हमर समोसा बन गया। एला ऐसे थाली में चुपचाप से मस्त रख देना है। तो ऐसी करके सबो ल बनाना है संगवारी हो। ओतना बन गया है, अभी अतना सारा बचे है, तले के भी बचे है संगवारी हो, तलहूँ भी, फिर तलबो, फिर खाबो, अभी टाइम लगही, काबर कि अतेक सारा समोसा है ना। तो संगवारी हो, ये समोसा हा तला चुके हे, अभी अउ तलहूँ। तो ये देखो, ये दे, ऐसे करके आराम से डालना है, एक साथ मस्त। चार चार ठो कर करके तलत हों मैं ह एक साथ। अउ कम आंच में तलबे त थोड़ा अच्छा से तलाथे अंदर तक, अउ ज़्यादा आंच में कर देबे त ऊपरे ऊपर बस तला जाथे संगवारी हो। तो मैं ह कम आंच में तलत हों। आज हमर घर समोसा पार्टी हरे संगवारी हो। शादी के बाद पहली बार बनात हों समोसा। मोला तो उतना मतलब नहीं आय, मोर पूरा मोर दीदी बताइस ऐसे ऐसे बनाबे करके, तो जैसे जैसे बोलिस वैसे वैसे करत गे हों। तो देखथन अब कैसे बने हे तेला, रूही बताही खा के कैसे बने हे तेला। तो संगवारी हो, अभी भी नहीं बने हे, सफेद सफेद दिखत हे। अच्छा से लाल हो जाही ना, अच्छा से भुंजा जाही त एला निकालहूँ, अभी नहीं हो हे। होवत हे धीरे धीरे। आंच ला कम कर दे रहे हंव संगवारी हो, काबर कि आंच ला कम करबे ना तो पूरा अंदर तक भुन जाथे, अउ ज़्यादा कर देबे तो ऊपरे ऊपर बस भुंजा जाथे, अउ अंदर कच्चा रह जाथे। तेकर नाम से मैं ना कम आंच में बनात हंव, त थोड़ा टाइम लगत हे। अउ कम आंच में बनाबे, टाइम लगथे, लेकिन टेस्टी भी लगथे, अंदर तक भुन जाथे त, नहीं तो अंदर वही कच्चा कच्चा ही लगथे। तो देखत हंव लाल होही, फिर निकालहूँ एला। ए दे संगवारी हो, लाल हो चुके हे। अभी लाइट गोल हो गे अचानक से, निकालत हंव। ये देखो, बन गे समोसा। अब मैं ह रूही मीठी मन ला दूहूँ। ये देखो, रूही मीठी मन अभी बैठे हे। रूही ल देत हंव, मीठी चल दिस ओती बर। ए दे रूही, समोसा खा रूही। खा, कैसे लगा बताना टेस्ट करके, हाँ। ये देख के, गरम है, मुँह जल जाएगा। गरम है क्या रूही? नहीं है। कैसे लगा? अच्छा बना है। अच्छा बना, टेस्टी बना है। मम्मा बनाती है वैसी बना है। हाँ। तो रूही को समोसा पसंद है? हाँ। हाँ, कितना पसंद है? बहुत। बहुत। ये रूही। बस हो गया। तो पूरा समोसा बन चुके हे संगवारी हो, अब खाए के तैयारी चलही। ये दे पूरा बन गे हे, मस्त दिखत समोसा हा। तो अब मैं हा अपन पति ल दिखाहूँ, खात रही समोसा तेला। तो संगवारी हो, मोर पति हा समोसा खावत हे। बहुत दिन बाद मोर वीडियो म आवत हे। अउ त ले जी, जल्दी खा, अउ बता कैसे लागिस समोसा हा। कैसे लागिस? कुछ बोलबे? सच बोलो? हाँ, बोल सच। बेकार लगिस। नहीं है। बेकार लगिस नहीं है। अच्छा, मतलब कैसे लगिस? अच्छा लगिस। ले जे। आगे, सीख गेस बनाए ला। आगे। समोसा बनाए सीख गेस वैसे। हाँ, त समोसा बनाए सीख गेंव, त कैसे करबो समोसा? समोसा बेचबो अब। ले, समोसा दुकान खोलबो का हमन? दुकान के ठेला लगाबो। हाँ। शाम शाम कन। हाँ। मोहल्ला में। हाँ। अउ समोसा बेचबो कई? समोसा बेचबो। ले तहूँ सीख जाबे, फिर तहूँ बनाबे। हाँ, दोनों झन। दोनों झन, हाँ, दोनों झन मिल के। दोनों झन मिल के करबो धंधा पानी। हाँ। है नी? हाँ। चैनल तो चलत नहीं है तोर मितानिन चैनल। का करूँ, संगवारी मन हमर चैनल ला देखत नहीं है, तो मैं का कर सकत हूँ? वैसे अच्छा बना है संगवारी हो, पहली बार यहाँ शादी होए के बाद बनाइस हे, अच्छा लगिस सब। पता नहीं मइके में बनात रहिस कि नहीं, बनात रहिस कि नहीं मइके में? मैं हाँ, एको बार नहीं बनाए हूँ, पहली बार बनाए हूँ। पहली बार के हिसाब से अच्छा बना है। हाँ। कैसे सीखे बनाए ला? कैसे सीखे? मोर जेठानी बताइस ना, दीदी ऐसे ऐसे बना के, सब ओकरे हिसाब से बनाए हूँ। अच्छा बना है, चल। हाँ। चल ठीक है, तो संगवारी हो, हाँ। वीडियो यहीं आखिरी करथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़।